जेड़े उण भगत री लुगाई बारे आई। अरे। चरणां में धोक लगाई। खमा। नमस्कार करिया। अरे। और महाराज पूछ्यो, बेटा, मारो भगत, मारो सेलो किरतो कटे? कटे? तो आपणे अठे संस्कार है। अरे। लुगाई बीजे मिनख रे धके आपरे घरे धणी रो नाम के कोनी। के कोनी। लुगाई के, बावजी, थारा भगत, थारा सेलो जी तो गियोड़ा गंगा जी। अरे। के क्यों? खमा। के बावजी, थे किता ही दीवा लगा ने आया, लाल बुझवण ने गियोड़ा। अरे। तेरे तो हुआ परा। खमा। हाँ, इता प्लॉट ही कोनी। महाराज उण भगत रे घरे गया, भगत तो घरे हो कोनी। अरे। टाबरियों री लेण लागी। अरे। महाराज प्रसाद देन पूछे, किणो बेटो रे? अरे। वो के किरते रो। उणे पूछे, थूं किणो रे? किरते रो। किरते रो। उणे पूछे, थूं किणो रे? किरते रो। किरते रो। उणे पूछे, थूं किणो? किरते रो। किरते को। उणे पूछे, थूं किणो? किरते रो। अरे। महाराज के रे, थारे गांव रो नाम को पूछूं, थारे बाप रो नाम पूछूं। पूछूं। के बावजी, मारे बाप रो नाम किरतो ही है। अरे। महाराज के रे, इतना छोकरा? खमा। के रे, जाणू इण गांव में कदी आयोड़ो। तो आपणे बूढ़ियों री केवत है। अरे। होरो जिमायोड़ो, दोरो कूटियोड़ो याद घणो रे। घणो रेवे। महाराज री सेवा करियोड़ी थी। अरे। महाराज के रे, गांव है तो कहूं लागे, अठे देख मारो चेलो है। हाँ, भगत। मारो भगत है। अरे। किरतो। खमा। आया हो तो आज भगत हूं मळेन जावो। नौमे महीने। अरे। उण भगत किरते रे घरे एक बच्चे रो जन्म होयो। खमा। 12 महीना निकलिया। अरे। अन एक बच्चे रो भळे जन्म। अरे। 12 महीनो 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 एक बच्चे रो भळे जन्म। अरे। 13 सोरा हुआ। ओहो। के बापजी, आपरा दर्शन होया, मारो जीवन सफल वे गयो। अन बापजी सता गांव में आयोड़ा। अरे। अन मारे घरे हालो कोनी, पगलिया करो कोनी। खमा। मैं तो अडीको इतरे नमो नारायण बापजी, के धामां थारे घरे। अरे। महाराज पूछ्यो, बेटा थारो नाम कहूं है? अरे। वो के बापजी, मारो नाम है किरतो। किरतो। काई नाम? किरतो। महाराज उण भगत रो भाव देख। अरे। उण भगत रे घरे गया। खमा। भगत बढ़िया आसन लगायो। अरे। अब और चादरो बिछायो। अरे। और महाराज ने आसन देन भोजन बणायो। खमा। पछे काली रोटी न धोली दाल। अरे। मालूपा ने खीर। महाराज जीम रिया। अरे। सळू कीधी। खमा। अन आशीष दे भगतों ने। अरे। दूधे नाओ। नाओ। पुत्रे फळो। फळो। एक रा 21 करो। करो। द्रोब ज्यूं फळो। फळो। अन करोड़ दिवाली राज करो। आशीष दीनी, वो भगत न भगत री लुगाई हाथ जोड़ियोड़ा न ऊभा। अरे। महाराज पूछ्यो। हाँ। किरता। हाँ। ए किरता। अरे। के हाँ बापजी। खमा। के थारे घरे आए ने 4.5 घंटा होया। अरे। थूं थारी लुगाई सेवा में दौड़ो, थारा टाबरिया बीजा कठे? कठे? वो के बापजी, घर में सोंदणो कोनी। अरे। है के घर में? सोंदणो कोनी। महाराज के रे बेटा, सोंदणो नी तो गवर्नमेंट एक योजना शुरू करी, दीनदयाल योजना। अरे। उणमें लाइट रो कनेक्शन जोड़ा दो तो घर में सोंदणो हो जातो। हो जातो। के इयो नी बापजी। अरे। तो? खमा। के बापजी, टाबर कोनी, हेर माटी री कमी। कमी है। तो इयो कह कनी। अरे। महाराज के रे बेटा भगत। हाँ। कहीं दीवा वे तो लाव। लाव। कहीं रू वे तो लाव। लाव। कहीं घी वे तो लाव। अरे। जाऊं गंगा री घाट, थारे नाम रा दीवा करूं, मारो महादेव करी थारे घर में सोंदणो वे जाई। वो भगत दौड़ियो। अरे। कहीं दीवा लायो। खमा। एक रू रो गट्टो लायो। अरे। और एक डब्बे में घी भर माथे मेणियो जड़पू लगान काठो ढकण दियो। खमा। अन महाराज री झोली में घाल दिया। तो पुराने जमाने में गाड़ियों रा साधन होता कोनी। महाराज पैदल रस्ते रवाने हुआ। अरे। 4 महीनों गंगा री घाट पहुंचिया। पहुंचिया। गंगा में डुबकी लगाई। खमा। हनोन करी। अरे। कपड़ा पहरिया। अरे। साफा तिलक करिया। अरे। माँ गंगा री आरती स्तुति करी। खमा। अन महाराज ने वो भगत याद आयो। अरे। कौन? किरतो। कि भगत मारी झोली में कहीं दीवा न रू न घी घालियो तो। अरे। महाराज वे दीवा निकालिया बारे। खमा। रू री बाटों बट दीवा रे मांय मेली। डबियो खोल दीवा घी भर दिया। पण कहीं रू बच गयो न कहीं घी बच गयो। अरे। महाराज के रे ओ तो उण भगत रो है। खमा। आप कठ झोलियों सीखणी करो। अरे। गंगा री घाट माथे बीजा भगत भळे दीवा लगावणे घणी आवे। खमा। दीवा पड़िया था, मों बळियोड़ी बाटों ही। अरे। महाराज बळियोड़ी बाटों फेंक दी बारे। और बधियोड़ो रू हो, उणी बाटों बट उण दीवा रे मोय मेली। और डब्बे में घी वसियोड़ो। अरे। कई दीवा घी भर दिया। और सब दीवा लगा दिया। अरे। और संतां रा वचन कदी खाली जावे कोनी। कई रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। पछे वा हेठ वाली बात है। अरे। हेठ रे घर में रात रो कोई सोर बड़ियो। खमा। हेठे मों बड़ते देख लियो। अरे। तो हेठ तो पुराने टाइम पढ़िया लिखिया होता। खमा। हेठ बुद्धिजीवी वे। अरे। हेठे देखी रे सोर मों आयो रो। हाँ। अन हमें गया तो बेटो कंदूरे में देन जातो रे। अरे। हेठे हूते हूते स्कीम करी। खमा। हेठोणी ने हेलो करियो। अरे। अशोक री मम्मी। हाँ। वा हेठोणी जागी। अरे। अब रात रो जको क्यों? खमा। छाती माथे हाथ आयो। अरे। के जके कहूं डिंगरो, तने होने आळी बींटी दी थी गोंठवा हारू, कठे मेली? अरे। तो के रात रो बींटी ने कहूं करो, कोई बाड़ कोंटो हुणे, हू जाओ। हू जाओ। के मने कह तो खरो, मेली कठे, मने नींद को आवे। अरे। हेठाणी जी उंवर लारे आयड़ा मोड़ा क्यों वे? खमा। हेठाणी विचार की, आधी रात रो टाइम है। अरे। अन हेठ बींटियों री बातों करे, इनो मतलब बात कोई दूजी है। हेठाणी के बींटी तो गोंठते गोंठते अधबीटी रह गई। अरे। अन पाणी रो पणेडो है नी। हाँ। कोर की मटकी मेली पड़ी। अरे। उठे मेली थी, उठे ही पड़ी, थे तो रे बोला बोला हू जाओ। सोर कानो कान हुणियो। अरे। सोर विचार के रे मों जाओ, तजोरियों रे ताळा तोड़ो, धन मिले कि नी मिले। अरे। नी तो नी 35-40 हजार रो धन पड़ियो मटकी कने। अरे। सोर गयो मटकी रे कने। खमा। तो जेठ वैशाख रो महीनो वे नी। अरे। कोरी मटकियों जमे घणी। खमा। ठंडोड़ा यूं मटकी रे तळिये कने बीसू बैठो ओंटोड़ो पीळो लाल जाण होने री बींटी पड़ी। अरे। वो कवि कहे नी, हेम बरण पासो रहे करड़ केसरी जोण। जोण। हेम बरण पासो रहे करड़ केसरी जोण। अरे। डंक सारंग ज्यूं देत है, सुरता करो विचार। अन बीसू रे बीस में काळो टकलो वे नी। अरे। सोर विचार कियो कोई संधि महाराज री राशि रो नथ फिटकीड़ो। अरे। सोर नीलम बीड़ियो। खमा। सोर जान बींटी रे भोळावे हाथ घालियो। अरे। अन वो बीसू सेंटो। खमा। का सोर के उर्र। अरे। हेठ के क्यों, मारे ढीली होती दिन घंटा दिन थारे कहूं काठी वे। अरे। काठी वे, सटूड़ी आंगली में बैठ दे। खमा। तो दृष्टांत रो भाव है। अरे। अपणे शरीर माथे सोर आगा नी वे जेड़े रामजी ऊं मिलणो मुश्किल है। मुश्किल है। इण वास्ते लिखियो है, रंग पोंचों रा मिटिया। अरे। जदे करम भरम सब कटिया। कटिया। अरे हालो कनी खड़ग री धारा। अरे। उणे देख्या है दीधारा। खड़ग के किने? तलवार ने। आपणे बूढ़िया के भक्ति खोंडे री धार है। और दीदार उर्दू शब्द है। अरे। दीदार के दर्शन ने। खमा। कोई खोंडे री धारा हालिया है नी। अरे। वही दर्शन करिया। हाले खड़ग री धारा, उणे देख्या दीदारा। अरे। अरे भाव राखजो भक्ति, थारी हो जाई नाम से मुक्ति। फिर कहवे। अरे। कि है नदी समुद्र एका। अरे। अरे मिटिया दिल रा धोखा। है नदी समुद्र एका, मिट गया दिल रा धोखा। अरे। अरे मने गुरु मिलिया अनोखा, मैं इण नजरां सूं देख्या। देख्या। अरे हंस कह्यो। अरे। कि एक मारा महाराज है ओळखाणा। खमा। देखो रे गुड़ामालाण। अरे। अन नाम है उंरो कपिल जी। अरे। देखो, उवां ने लाऊं थारे तो। लियाओ। तो शेर के रे न्यालपरा करे, थारे जेड़ो मोटी भगवान ही नी। अरे। तो के देखे भाई, तू धक्को मती दे। अरे। उणे शेर कह्यो, थारे मारे बीच में भगवान है, हूँ अने धक्को ही नी दूं। तो के नुगरे रो मुंडो महाराज पहला देखे कोनी। कोनी। थारो मुंडो अपूठो फोर दो। अरे। शेर आपरो अपूठो मुंडो करन आराम फरमावे। खमा। और उठूं हंस दौड़िया महाराज रे होमे गया, महाराज हड़ाप हड़ाप बुआवे। अरे। अन हंस के महाराज रुक जाओ। ठहरो। ठहरो। सिंह ने सेलो बणावणो। अरे। सिंह रा कोन फूंकणा। खमा। सिंह रो नाम लियो ने महाराज रे गाडी बबलिंग करणी हरू। अरे। दूध नी छूटे। अरे। कि मैं तो कदी मिन्नी रे कोन में फूंक को दीनी। दीनी नी। अन सिंह री बात करो। अरे। कि महाराज डरो मती। खमा। मारे भेळा हालो। हालो। और शेर अपूठो मुंडो करे ने ऊतो है नी। अरे। जान होळे होळे ने कोन में फूंक दीधो। खमा। हमें जान होळे होळे कोन रे मों फूंक दीनी। अरे। और महाराज आगा होया। अरे। उणे हंस शेर ने कह्यो, हमें भाई तू हुगरो। हुगरो। हमें तू मुंडो बतावणे लायक हो गयो। लायक हो गयो। तू हमें गुरुमुखी हो गयो। अरे। हमें गुरु महाराज नमस्कार कर। खमा। गुरु महाराज रे शरणों में धोक लगा। लगा। गुरु महाराज रे दान दक्षिणा कर। कर। शेर के रे गुरु महाराज ने कहूँ दान दक्षिणा करणी? अरे। जीवन दान दियो एनो पतो भळे केड़ो दान करणो। अरे। कि नहीं भाई, खाली हाथे गुरु महाराज नमस्कार वे कोनी। वे कोनी। जणो उण शेर कह्यो, महाराज ने को लारे आ गुफा रही। अरे। महाराज रे सावे जितरो धन ली आवे। महाराज बढ़िया गुफा रे मों। अरे। खड़ियो दोय पाड़े खोबन भरियो। खमा। कने एक लोटो हो महाराज रे। अरे। वो ही मोरों भरियो। भरियो। हमें घर में लड़ाई करनी वे। तोटे री। तोटे री लड़ाई। लड़ाइयों हैंग वे जकी तोटे री। अरे। महाराज ने धन घणी मिलियो। खमा। महाराज उठूं होया रवाने गया घरे। अरे। अन ब्राह्मणी कह्यो, पति दे, थारो मुंडो देख टाळो, हूँ तो रोटी नी भावे मने। अरे। अन मने 15 दिन होया रोटी खाधे नी। खमा। थे गए पछे हूँ देखो थाकी पड़ी। थाकी पड़ी। क्योंकि धन आकरो लागे। अरे। अब धन मों भरियो है। खमा। और जके मिनख ने धन अवेरणो नी आवे। अरे। केवटणो नी आवे। अरे। तो वो धन जावे ही बेगो घणो। अरे। आप जाणो दो एक महीनों धन तो माया मार्ग लाग गई। लाग गई। हमें वा ब्राह्मणी के महाराज ने। अरे। कि आओ थारे सिंह जेड़ा सेला है। अरे। सिंह जेड़ा जजमान है। खमा। अन उवां पासा सेतान आओ कोनी, भळे थारे सेले कन जान आओ कोनी। अरे। महाराज कह्यो, पहल के ते बिलिया रह गया थारे। अरे। ठीक है, अन हमें तू भळे क्यों मेले? रेला कोनी। के जाओ कनी ते। अरे। हमें महाराज रे दीठो मार्ग तो होई। खमा। महाराज दीठे मार्ग है, खड़ियो खाक में घाल हुआ रवाने। अरे। उण दरखत माथूं हंस हो वो उड़ गयो। अरे। उठे बैठो कागलो आन बह गयो। बह गयो। कागले महाराज ने आवता देखिया। अरे। अन बैठो करो करो नीचो गयो ने सिंह ने जगायो। खमा। मार झड़ाप। अरे। सिंह आंखों खोली। खमा। सिंह कयो, गेलिया, ए तो मारे गुरु महाराज है। गुरु। महाराज। कागले कह रे, शेरों रे गुरु कदे था, किण जंप जलाई तने? अरे। के ना, ए तो मारे गुरु है। गुरु है। तो ई घणो है, लघु डोर भाटे ने काटे। अरे। लघु डोर भाटे ने काटे। घणे उणे कागले किया, शेर रो जी उठाए रे ऊपर। अरे। पसायेक पांवडा महाराज आगे रिया। खमा। अन शेर दाड़की ने की, महाराज उठी ठहर जाओ। अरे। अन उठूं बेग बत्ती बताओ जकी बात करो। मारो जीव उठाए नी हमें। अरे। अन महाराज बुआ आवे, महाराज तो रुके ही कोई। अरे। महाराज कह रे, तू मारे सेलो है। हाँ। अन गुरु हमें कहूँ दांतिया करे। दांतिया करे। उण टाइम शेर कयो, महाराज, सिंह किन्ना सेला वे। अरे। वा तो हंस री कला ही। अरे। हमें अठे बीजा आया। खमा। भाई लकड़ियों री भारी ऊंचावड़ी। अरे। अन जावे बाजार में बेचण। खमा। लक्ष्मी जी री नजर पड़ी। अरे। लक्ष्मी जी भाग ने कयो के बापड़ो लकड़ियों बेस बेस पेट गुजारो करे। खमा। आज मैं इने न्याल कर दूं। अरे। भाग कयो, मैं अठे बैठो हूँ, जाओ न्याल करन आओ। अरे। लक्ष्मी जी आडा गया। खमा। पूछ्यो रे भारी। अरे। वो के 2 रुपया। अरे। लक्ष्मी जी कयो, 2 रुपया मारे कने कोनी। हाँ। आ बींटी है। अरे। अंगूठी। खमा। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। आ बींटी थने दे दूं। दे दूं। इने के रे भले 2 रुपयों ने काई करनो। अरे। बींटी आंगली में पैर राजी होयोड़ो जावे घरे। खमा। बहते बहते तर लागी। अरे। पाणी पीवण नी तमन्ना हुई। खमा। तलाव माथे गयो। अरे। बीजो कोई साधन कने हो कोनी। धोबा पाणी पीवण ढाको। अरे। जड़े कोई बींटी माप हूँ थोड़ी गड़ाई। खमा। आंगली में ढीली पड़ती। अरे। सूखी जको दे ऊंडे पाणी में। वो मुंडो उतार ने घरे गयो। अरे। लुगाई कयो, आज बाजार में भारी बिकी कोनी, यो मुंडो उतरियो कीकर? कीकर? ये लंगड़ी धर वे जो कीकर होयो? अरे। के मुंडो कहूँ उतरे, एक लुगाई मिली। खमा। बींटी दीनी। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। पण वा तो किस्मत में लिखियोड़ी कोनी। ऊंडे पाणी रे मांय पड़गी। लुगाई कयो, थे काले हागे रस्ते जाओ। अरे। वा लुगाई थाने भले मिल सके। मिल सके। वो बीजे दिन भारी ऊंसान दीठे रस्ते रवाने हुओ। जड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी जी कयो, वो आवे भारी ऊंसाई। अरे। दुख दूर कियो। खमा। जड़े लक्ष्मी जी के, आज मने जावा दो, आज मैं इने न्याल करियो रहूं। तो के जाओ परा। अरे। लक्ष्मी जी आडा गया, भारी। खमा। के 2 रुपया। अरे। 2 रुपया मारे कने है कोनी। हाँ। ओ 9.25 लखो हार है। अरे। ओ थने दे दे दूं। इने के रे लुगाई रोज माथो खावे। खमा। के होनी जी उठ जाओ, मारे कंठी घड़ाओ। अरे। टोपस घड़ाओ। घड़ाओ। तिमणियों घड़ाओ। घड़ाओ। आड घड़ाओ। घड़ाओ। रखड़ी घड़ाओ। घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार पहरा। अरे। ओ हार लेन गयो घरे। खमा। गेट माथे। अरे। झोपे माथे। अरे। जा परो दोई हाथों हार ऊंचो कीधो। अरे। लुगाई ने कयो, रोज मारो माथो खावती के होनी जी उठ जाओ, कंठी घड़ाओ, टोपस घड़ाओ, तिमणियों घड़ाओ, आड घड़ाओ, रखड़ी घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार लेन आयो। अरे। ये दोई हाथों हार ऊंचो कियो, जड़े ऊपर हवली झपटो मारियो, जको ले तो 9 2 11, 11 तिया 33। दोयों रो मुंडो उतरियो। अरे। लुगाई कयो, थे पाछा जाओ। खमा। और तीजे दिन दीठे रस्ते रवाने हुयो। अरे। भाग री नजर पड़ी। खमा। भाग लक्ष्मी ने कयो, 9.25 लाख रो हार दियो, तो ही वो आवे भारी ऊंचे। अरे। दुख दूर कियो। खमा। लक्ष्मी जी कयो, आज लास्ट एंड फाइनल। आज तो मैं इने न्याल करियो रहूं। तो जाओ परा। लक्ष्मी जी आडा गया, भारी। अरे। वो के 2 रुपया। अरे। लक्ष्मी जी कयो, 2 रुपया मारे कने है कोनी। अरे। आ पोटकी। खमा। जिनमें 120 होने री मोहरों है। अरे। आ पोटकी थने दे दूं। दे दूं। इने के रे गांव में आज किन्ने मिनख नी बात नी करो। अन घरे लुगावड़ी नी बात नी करो। ओ मोहरों वाली पोटकी लेन गयो। अरे। चूल्हे रे कने राख री बेवणी वे नी। खमा। उनमें ऊंडी भार दी। अरे। के सहीजी जड़ी एकूकी बारी निकालो। अरे। बाजार में बटाओ। खमा। खाओ पियो ने मौज करो। अब माह पोह रो महीनो। अरे। सर्दी रो मौसम हो। खमा। धणी लुगाई हूता वे। अरे। पाड़े एक बूढ़ी डोकरी रहती। अरे। नशेड़ी। खमा। सोने सोने बीड़ियों पीवणी आदत ही। अरे। तो ओ बायदी तो लाइटर है, माचिस है तो हमें बापरी। खमा। ते बूढ़ियों ने पूछजो, पहला बायदी पाड़ता काणू हाँ, आ गयो। लुगाई री आई पेसोण होती। अरे। चूल्हे रो बायदी ने पलीने रो पाणी। अरे। ओ कदी बीतवा देती कोनी। अटनू डोकरी ने आधी रात रो बीड़ी री बायड़ आई। खमा। डोकरी के रे धणी लुगाई आधी रात जावे जे लकड़ा बाळे। अरे। उठे बायदी वे तो बीड़ी हळगान आवो। आवो। डोकरी गी राख में हाथ फेरियो। अरे। बायदी तो मिलियो कोनी। खमा। बेटी मोरों वाली पोटकी हाथे सड़ गई। अरे। खोसी, बेटी गोंठ खुल गई। खमा। राख रे मो हेंग मोरों बिखर गई। अरे। आटा सोणनी सोण हेंग लेगी, लारे एक को राखे। अरे। सुबह दोई उठिया। खमा। मुंडो उतरियो। अरे। वा लुगाई के, थाने लुगाई धन दे नी। हाँ। वा लुगाई कोई जादूगरणी। अरे। धन देन रात रो पासो ले जावे। आज थी बाजार में बेसन भारी न आटो लेन आजो, 3 दिन हुया टाबर भूखो मरे। मरे। ओ भारी ऊंसा री खान होयो रवाने। अरे। कि आज लुगाई रस्ते में आडी आई तो मुंडो नी देखूं। देखूं। जड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी ने कह्यो, वो आवे भारी ऊंसा। अरे। दुख दूर कियो। खमा। थारू दुख दूर वे कोनी। थी बैठो। अरे। भाग कह्यो, मने जावा दो, मैं न्याल करूं। अरे। भाग आडो गयो। खमा। भारी। अरे। वो के 2 रुपया। अरे। भाग फट 2 रुपया निकाल दिया। खमा। इने कह रे, हाँ, ई 3 दिन हुया लालच कियो, 3 दिन हुया टाबरों ने भूखो मारिया। अरे। अपने तो भारी पहला ही 2 रुपया बटता न आज ही 2 रुपया बटिया। बटिया। 2 रुपया लेन गयो बाजार में। अरे। मांसाहारी हो। खमा। मच्छी घाट में तो मच्छी खरीदी। अरे। ले जान लुगाई ने दीनी के मच्छी बणा। हाँ। मैं जाऊं हिमाड़े में भारी बणा लेन आऊं। अरे। सुबह बेगो जाऊं बाजार भारी बेसवा। अरे। ओ गयो हिमाड़े में। खमा। दरखत रे माथे चढ़ियो। अरे। हूकोड़ा लकड़ा नीचा नोखे। नोखे। उण दरखत रे माथे हवली रो आळो। अरे। अन मो 9.25 लखो हार पड़ियो। गम्योड़ी सी लादे राजी वे। अरे। ओ हार लेन दौड़ियो घरे। खमा। गेट माथे जान लुगाई ने हेलो करियो, मारे गमी जकी सी लादी परी, गमी जकी सी लादी परी। जड़े लुगाई मच्छी सीरी। अरे। उणे मो बींटी निकली, माथे 1.25 लाख रो नग जड़ियो। अरे। लुगाई मो हेलो करियो, थारे पहला गमी जकी सी लादी, लादी किया। जड़े डोकरी बीड़ियों पीता उणरो ही नाम हो लादी बाई। अरे। इणे के बेटो धणी लुगाई दोई ने ठा पड़ गयो। खमा। अन रावळे एक शिकायत करी, फोकट रा डंडा पड़ी। अरे। डोकरी मोर वाली पोटकी लेन आई के मारे बाप री सोगन है जी, मो एक को काढ़ी ना दी मैं। अरे। अरे भाग गिरे वे जणो वियो। खमा। जागा भाग पूर्वला संचित भाग उदय हो जावे। जावे। ऐ जागा भाग पूर्वला संचित भाग उदय हो जावे। अरे। अरे कहे कबीर संतों री महिमा वे साहिब जो दर्शावे। दर्शावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। जिण घर कथा वे नित हरी झिलमिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। मार के बेटे जलम ते 2.5-3 बर लागा। अरे। कह रे थारे बाप रो नाम कहूं? के महात्मा गांधी। गांधी। कह रे महात्मा गांधी रो बेटो नाटे फिरे गांव री गलियों। अरे। के थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? अरे। के मारसा भारत का वैज्ञानिक खोज में लागोड़ा। लागोड़ा है। पछे महाराज वाली बात। हाँ। गुरु सेने रे कोई नेम पकड़ियो। खमा। धके हेर आवे। अरे। गांव आवे। हाँ। वे। हाँ। पछे महाराज धके पांवडो ही नी दे। धरे नी। जड़े बाड़मेर जाड़ो कोई हेर आयो। हाँ। हेर रे कोठी माथे गया न अड़तो सूर्य अस्त हो गयो। खमा। दिन बद गयो। अरे। गुरु महाराज चेले ने के बेटा धूणी चेतन करो। करो। चेले धूणी चेतन करी। अरे। महाराज सोले री जेब में 2 आना रा पइया दिया। हाँ। कि बेटा जा बाजार में कोई फल फ्रूट वे तो लेने आव। चेलो 2 आना रा पइया लेन बाजार में गयो। खमा। चेले विचार करे 2 आना रा फ्रूट किता खाई। हाँ। महाराज जीमी तो आपे भूखा रेवो। रेवो। अन आपे जीमो तो महाराज भूखा रही। रही। माळी रे गाडे माथे मूळा ने गाजरों ने हकरिया देखिया। खमा। इने के हगार तो इनो ही हो जाए। हाँ। खाली अन्न रो आहार को करता ने फलाहारी आहार। अरे। माळी ने जान पूछे रे भाई, मूळा है, शकरकंद है, गाजरों है, कहूं भाव है? हाँ। वो माळी के 2 आना री धड़ी। धड़ी भाई है। 2 आना रा 5 किला। हाँ। इने के रे सब्जी सस्ती। ठीक है। पाड़ी फ्रूट रो गाडो ऊबो। हाँ। इने के रे सता आयोड़ा हो तो भाव तो ही नहीं पूछो। पूछ लो। पूछे रे पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूं भाव है? हाँ। उणो के 2 आना री धड़ी। अरे। भाई, ए 2 आना रा 5 किला है। इने के रे अठे तो फ्रूट लो न भले सब्जी लो, एक ही भाव। भाव है। जड़ी मिठाई दुकान में नजर पड़ी। खमा। इने के रे आयोड़ा हो तो भाव तो ही नहीं पूछो। पूछ लो। मिठाई दुकान में जान पूछ्यो रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई ओंठ वाली जलेबी है, कहूं भाव है? हाँ। वो के 2 आना री धड़ी। अरे। भाई, ए 2 आना री 5 किला है। इने के रे इण हेर में कहीं लो। हाँ। एक ही भाव है। भाव है। मोटी गोंठड़ी कर लेन गयो गुरु महाराज कने। खमा। गुरु महाराज के रे बेटा पया थोड़ा लेन गयो तो। हाँ। माल घणो लेन आयो, कहूं बात? अरे। कि नी हाथ फेरन आयो रो। खमा। का कोई दातार मिल गयो मारे साहब जैड़ो, मोनाराम जी जैड़ो, अपने महाराज बापजी जैड़ो। अरे। कोई दातार मिल गयो। खमा। वो सेलो के बापजी नी तो कोई दातार मिलियो। हाँ। और नी मैं कनी हाथ फेरियो। अरे। इण हेर में एड़ी लहर है। हाँ। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी मिले है। गुरु महाराज के बेटा अण नगरी में न्याव कोनी। है कोनी। अन अठूं हालो जकी बात करो। हाँ। नी तो कोई पग ढकतो हमार लारे आयो दिए। अरे। सेलो के बापजी थे को इण नगरी में न्याव कोनी। हाँ। अन हूँ कूं अठे न्यावे जड़ो भळे कठी कोनी। है कोनी। थोरे जाणो वे तो जाओ बापजी, हूँ तो 4 महीना अठे ही रहूं। रहूं। गुरु महाराज के रे बेटा अब की पड़ी। सेलो के बापजी काजू री करती और घेवर खावते। हाँ। अब गुरु महाराज तो गया परा। अरे। चेलो 4 महीना उण गांव नगरी में रह्यो। खमा। बेटो रोज काजू री कतली और घेवर जीमे। हाँ। शरीर कहीं हाव जोग बणियो। अरे। अन अठूं थे जणो देव योग बणियो, नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। सोरीज गयो। राजा ऑर्डर कियो, शहर रा दरवाजा बंद कराओ, घर घर री तलाशी लो अन सोरों ने पकड़ो। अरे। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो। खमा। हेरों प्रमाणे दरवाजा होता। अरे। ज्यों जोधपुर जाओ ने, सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागौरी गेट, ए दरवाजा होता। हेर रा दरवाजा बंद कराया, घर घर री तलाशी ली। अरे। कि दो जणा कोई सोर पकड़ में आया। आया है। ले जान राजा रे हवाले किया, सा ए सोर है। हाँ। राजा के रे, ए सोर है तो मारे खन क्यों लाया, फांसी रे फंदे लटका दो। राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। हाँ। राजा रा संतरी लेन गया फांसी रे तख्ते माथे। अरे। तो उण हेर में 2 आना री धड़ी में माल मिले। खमा। एक वो पादरी फंदो बणावे नी गाळो, हाँ। उणने कांटो ढीलो नी करे, गोंठ लगायोड़ी वा फिक्स है। अरे। हमें दोयों नी फांसी साड़े। हाँ। सोर मारज्यो थाकोड़ा घणा। हाँ। घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकळ जावे। अरे। राजा रा आदमी आया कि हजूर, सोर तो है ही है, जके में कोई फर्क है कोनी। पण हजूर, इयों ने फांसी साड़ों कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा कह रे, ढीलो पड़े तो इनमें कोई मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ा दो। है के उणने छोड़ दो, जके रे माप रो ढूके उणने चढ़ा दो। हाँ। अब राजा रो आदेश हुयो। अरे। सोरों ने छोड़ दिया। खमा। राजा रा आदमी विचार करे, एकूके आदमी लान अठे कणो टेस्ट करो, हाँ। कणो अजमाइश करो, अरे। कणो तुमार करो, हाँ। नहीं तो गाळो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आवो। हमें अठनू आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। अठनू कोई आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। हमें अठनू दिन रो बदावण 5-6 बजे रो टाइम। हाँ। अन सेलो जी आया बाजार में काजू री कतली न घेवर लेवण। हाँ, जलेबी। वो गाळो घातियो गळे में फिटो फिट, आंगळी नी आवे। अरे। कि चलो महाराज, फांसी रो हुक्म है। खमा। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जणे एक घरो धणी कोई कमठे माथे जावे ने बावड़ो घरे आवे होंज रो। अरे। लुगाई के हुणो। हाँ। हुणो। अरे। के हाँ, हुणो। थे जाओ जण थारे लारे सती हो। अरे। थे जाओ जण थारे लारे सती हो। के जाऊं जणो होई, पहला होई। अरे। तो जन्म लियो उणने तो मरणो वे। खमा। एक दिन भाई रो टिकट कट गयो। अरे। गांव रा होया भेळा। भेळा। लुगाई ने के रोज थारे घरे धणी रो माथो खावती के थे जाओ जणो थारे लारे सती हो। अरे। ले हमें मौको आयोड़ो। मैं हमोज करो। अरे। जेड़े तू हनोन कर, ताजा कपड़ा पैर। खमा। अन सती होणा रू तैयार हो जा। हो जा। वा के हमें तो किशन जी हो, जेठ वैशाख रो महीनो है। अरे। हाँ, मोर तावड़े इयों ही घणी बळे। बळे। इयों रे लारे थे कोई बीजी ने सती कर दो, अन कोई हियाळे में बीजो जाए ने उणने लारे हूँ सती हो जाऊँ। अरे। सिंहों रे केड़ा गुरु होता? अरे। के नहीं भाई, ए तो मारे गुरु महाराज है। यूं कहते मारे कान फूंकवाड़ो है। हाँ। अरे थारे केड़ा कान फूंकवाड़ा, मारे कन जड़ाव जो 10 दिन रो ही तो हूँ ही भेळा भेळ ले पड़ूं। लेना पड़ूं। पण घणो कहे नी, रोज संगत करो ने जिणा आदमी री। हाँ। ओड़ा लक्षण आपे ही ले। हाँ। कागले घणो कह्यो जणो सिंह रो जीव ठाए रियो कोनी। महाराज 50 एक पामड़ा आगा रिया, सिंह दाड़ कीनी। अरे। सिंह के महाराज उठी ठहर जाओ। हाँ। अन उठूं। बैग बत्ती बताओ। बैग बत्ती बताओ, मारो ही जीव हमें ठाए को रे। हाँ। उण टाइम कह रे, तू मारो सेलो है नी, यो कहूँ गुरु दोतिया करे। हाँ, हमें कहूँ बोले। उणे शेर कह्यो, महाराज, सिंह कदी सेला होता? अरे। आ तो हंस री कला है। कला हती। जणो वो सिंह है, महाराज ने केवण लागो। अरे। सिंह के, हाँ। के हंस था उड़ गया, काग भया प्रधान। प्रधान। अरे हंस था उड़ गया, वो काग भया है प्रधान। अरे। और सिंह कहे विप्र ने, भाई सिंह किणना जजमान। ए भाई सिंह किणना जजमान, वे बात तो हंस री कला है। अरे। तो बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे म्हे बळों पोंखियों बायरा, म्होरी जड़ों है प्यालों रे माय। संतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। जणो के? अरे। वो हंस केवण लागो कि फळ खादा पत्ता मरोड़िया, म्हे रमिया डाळो डाळ। डाळ। और थे बळो म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। संतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। हंस और चंदन नो है असला जी प्रेम देख। हाँ। भगवान इंद्र कृपा करी। अरे। मुसलधार बरसात बरे। अरे। वो है ते दिनों लागो नी हिमाड़े में आग। हाँ। वा आग बुझगी। बुझगी। जणो के हंस चंदन रो प्रेम देखने पछे दूधों रा बूटा मेस। आई हंस चंदन रो प्रेम देखने दूधों रा बूटा मेस। अरे। अरे कहवे है कबीर सा, धर्मीदास ने हेली उठे नित नित नवला देश। संतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की। तो शेर के रे बेटिया बाप तो न्याल पूरा करे। हाँ, जीव तार दे। तो कि भाई नुगरे रो महाराज मुंडो पहला देखे कोनी। थारो मुंडो अपूठो कोर। हाँ। मुंडो अपूठो फेर शेर हूतो। अरे। अन महाराज दौड़ियो हंस हामे महाराज रे। अरे। महाराज तो बू आवे हड़ाप हड़ाप, के महाराज थोड़ा रुको। हाँ, ढबो। ढबो जके सिंह ने सेलो बणावणो। हाँ। सिंह रा कोन फूंकणा है। अरे। नाम लियो ना आ धूजनी महाराज। अरे। कि मैं तो कदी मिन्नी रे कोन में फूंक को दीनी। हाँ। सिंह ने सेलो बणावणो। अरे। कि महाराज थे डरो मती, मारे भेळा हालो। हाँ। वो हंस लेन गयो महाराज ने। अरे। के देखो, अपूठो मुंडो करियोड़ो ऊंदो है। हाँ। जान होळे होळे कोन में फूंक दे दो। महाराज डरता डरता गया। अरे। जान में होळे होळे कोन में फूंक दी, कोन मोनी कुर्र, थूं सेलो ने हूँ गुर्र। यूं कर महाराज आगा हुआ। अरे। अन हंस चंदन शेर ने कह्यो, हमें तू मुंडो बतावणे लायक हो गयो। हमें महाराज रे शरणों में धोक लगा। अरे। और महाराज ने कुछ दान दक्षिणा कर। हाँ। वो शेर के, कहूँ दान दक्षिणा कर दी, महाराज ने जीवन दान दियो, इणूं बत्ती कहूँ दक्षिणा करनी। अरे। जीवता छोड़िया। हाँ। के नहीं भाई, खाली हाथे महाराज ने नमस्कार वे कोनी। हंस के मारी पाड़े गुफा रही। हाँ। शेर के हंस ने के गुफा रही, जको महाराज ने को जको जितो धन सहीजे इतरो लेने जाओ। महाराज गए सिंह री गुफा में बड़िया। हाँ। तेतरो धन घणो ही पड़ियो है, खड़ियो खोप खोप भरियो। भरियो। कने एक लोटो हो, वो ही मोरों भरियो। अरे। हमें घर में लड़ाई क्या नी? टोटे री। घर में टोटा लड़े। हाँ। धन महाराज ने घणी मिलियो। हाँ। महाराज गया घरे। अरे। ब्राह्मणी जी हमें आया के आओ पति देव, थोरो मुंडो देखी टाल तो मने रोटी को जीमो दो। भावे कोनी। भावे कोनी, मैं तो हात दिन होया जीमी ने। हाँ। हमें धन घणो ही आयो। अरे। पण रुपया कितरा ही आ जावे, घर में धन कितरो ही आ जावे। अरे। पण धन ने अवेरणो सही तरीके नी आवे नी। हाँ। तो પછી वो धन बेगो बल्ले लागे। बेगो ही बल्ले लागे। हाँ। ते जणो चार एक महीनो धन बल्ले लाग गयो। बिले लाग गयो। ब्राह्मणी जी महाराज ने कहे कि थोरे सिंह जेड़ा सेला है। अरे। अन घरे बैठा बैठा कहूँ माखियों मारो। हाँ। जाओ कोनी सेले ने सेतान आओ। अरे। सेले कन जान आओ। हाँ। महाराज ने डर कहीं हो कोनी। अरे। महाराज खड़ियो खाक में गया, दीठे मार्ग रवाना हुआ। जेड़े उठूं वो दरखत माथूं हंस तो गयो परो, कागलो उठे आन बैठ। अरे। एक दिन हंस बैठो। अरे। अन अरतूं बरसात बरे। खमा। ऊंदरे रो बिल्कुल पाणी भरीज गयो। अरे। ऊंदरो भीनोड़ो निकलियो बारे ने गाड़ी बबली करे। हाँ, धूजणी छूटी। हंस देखियो रे बापड़ो छोटो जीव है। अरे। पर मरी। हाँ। हंस के अपने पोंखों में थोड़ी देर ने राखो। हाँ। तो गरमास रही तो बापड़ो जीवतो रह जाए। रह जाई। ते जणो पोंख रे मो हंस ने उन्हें ऊंदरे ने दबायो। अरे। अन थोड़ी देर ऊंदरे ने हा आयो। हाँ। अन ऊंदरे आपरो काम शुरू कीनो। ऊंदरे दांत तीखा वे। अरे। एके पाड़ हंस री पोंख काट नोख दी। नोख दी। हंस उड़ान भरी। अरे। और पक्षी उड़े नी। हाँ। दो ही पोंखियों नी वे तो पक्षी रो बैलेंस उड़ण रो बणे कोनी। अरे। हंस थोड़ो ऊंचो आ नीचो पड़ियो। अरे। नौ झुकान हंस बैठो। अरे। जेड़े कोई यही मारे दुर्गेश जेड़ा, कोई भाई हनुमान जेड़ा गया। हंस ने कह रे, यूं मोड़ो की करे? अरे। का तो समुद्र रो पाणी हूक गयो। हूक गयो। अन का थारे भाई हंसणी रो जोड़ो बिछड़ गयो। बिछड़ गयो। तू मोड़ो की करे? हाँ। हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? झुकाए। अरे हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? अरे। अरे के थारी जोड़ी बिछड़ी के समुद्र गयो सुखाए। हंस के नी तो कोई समुद्र हुका। अरे। नी कोई जोड़ा बिछड़ी। बिछड़िया। तो कहूँ एक नुगरे रे पोने पड़ गयो। हाँ। के नहीं कोई जोड़ी बिछड़ी, नहीं समुद्र गयो सुखाय। सुखाय। अरे एक नुगरे री संगत में पंख दिया है कटाय। नुगरे रे पोने पड़ियो जणो पोंख काट दी। अरे। हंस तो हंस, एक हंस बैठो दरखत माथे। हाँ। जड़े एक महाराज है कोई रीणो करियो गयो। हाँ, घरे रीणो हो गया। अन खड़ियो खाक में गादियोड़ो, हाथ में गेडियो लियोड़ो। अरे। महाराज है री खान उठूं होया घरूं रवाने। रवाना। महाराज हड़ा भड़ा बुआ जावे। अरे। जड़े हंस री नजर पड़ी। हाँ। पण दरखते नीचे शेर हुतो। अरे। हंस के रे ओ अठे आई। हाँ। शेर इने खत्म कर देई। अन अपने आंखों देखते पाप हो जाई। हंस आयो नीचो दरखत माथो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। हंस पूछ्यो, थे कुण हो? हाँ। वो शेर कह रे, मने पूछे कुण? हाँ, मने ओळखे कोनी। मैं जंगल रो राजा हूँ। अरे। हंस कह्यो, थे जंगल रा राजा हो? हाँ। थारे कोन फूंकायड़ा के नुगरा हो? अरे। के नुगरा उगरो बड़े कहूँ वे रे आ बला। हाँ। तो हंस कह्यो, केड़ा जंगल रा? धूड़ रा जंगल रा राजा? अरे। अरे थे तो नुगरा हो, मुंडो देखावणे लायक ही हो कोनी। इतरो कह्यो उन्होंने, सिंह ने अफसोस पड़्यो। सिंह कह रे, इतरो अपराध है। हाँ, टेंशन होयो। टेंशन होयो। सिंह के मोड़ी तो मारे गुरु करना। अरे। तो के कोई ब्राह्मण साधु संत वे, उन्हें ले जा, नहीं कोन फूंका दे, गुरु कर दे। अरे। के गुरु करूं किने? शेर के मारूं पसा पांवडा आगो रे, उणु पहला मिनख रो हा निकल जावे। अरे। बस किने किने कोन फूंका, कोई जीवतो रहे तो। हाँ। उन टाइम हंस के मारे एक महाराज ओळखीता है। हाँ, जाण पहचान है। जाण पहचान वाला है। हाँ। महाराज ने लाऊं, थारा कोन परा फूंकाऊं। अरे। तो शेर के रे बेटिया बाप तो, एक भाई ते दिनों उन्हें एक बच्ची। अरे। पढ़ी लिखी। और अर्जुन ते दिन उन्हों ब्याह होयो। अरे। बाप रे, हारेगी। खमा। हारेगी तो है ते दिन 10 बजे दिन उठे। ए लो। उन्हें हऊ समझदार है। हाँ। हाँ। हऊ के टाबर है। छाव उड़ती। अन सो नी, कोई बात नहीं, 1 महीनो, 2 महीना, 3 महीना निकलिया। अरे। पण आखिर में तो पछे हऊ तो हऊ है के। हाँ। हऊ के केड़े माईतों री जलियोड़ी है ने, आ तो दिन सड़े जणो 10 बजे पहला उठे कोनी। उठे। इने तो सा ई बणा ओपन देणी पड़े। अरे। ने माँ बाप कईं हिकायो ही कोनी। अरे। माँ बाप रो कयो ने एडी री सोटी लागी। झाळ छूटी। अरे। आगी आपरे पीर। हाँ। आपरे बाप ने कयो के पापा। हाँ। के हाँ, के मारे हऊ ने मारणी। ए लो। है के मारे हऊ ने मारणी। उण बाप समझदार हो, बाप कयो, बेटा, थारी हऊ ने मारो, ने 302 रो मुकदमो अपणे गळे आए। हाँ, डंडा पाड़ी। डंडा पाड़ी। हाँ। के बाबा कीकर करो, मारे हऊ ने तो मारणी है। उण बाप होशियार हो। अरे। इणे के बेटा, एक मारे कने दवाई। हाँ, युक्ति है। हाँ, युक्ति है, बताऊं हाँ। तने। आ दवाई री है, पाउच है ने। हाँ। वो तू लेन जा। अरे। थोड़ी थोड़ो कोई सा में, केण में, भोजन में नोखन थारी हऊ ने पाजे जको 3 महीनों थारी हऊ खत्म हो जाई। हो जाई। अन अपणे माथे कोई बहम आवे कोनी। करे कोनी। हमें ते जणो वा पोड़ी की लेपरी ने भट तणी हुई बैठी। अरे। अने उठूं रवाने उंडू की बाप वेलो करियो, बेटा, यूं उतावळ मत कर। हाँ, खाती मत पड़। अटिया एक काम थने करणो पड़े। अरे। के केड़ो पापा? हाँ। के सुबह 4 बजे उठणो। के पापा, 4 बजे? अरे। के थारी माँ ने हऊ ने मारणी को मारणी? हाँ। तो मारणी। अरे। तो के 4 बजे उठणो पड़ी। पछे के पूरी गुवाड़ी रो सफाई करणी। पछे के सोण मटकियों भरणी पाणी। अरे। पछे के गा बीजी दू। अरे। सा बीजी बणा। हाँ। अन मैं तने आ पुड़की दीनी। अरे। थारे हारिया कोई देखे नी, सोने सोने सिपटी भरी मोहन सा में आ दवाई नोखणी। अन थारी हऊ ने ले जान पावणी। अरे। यूं मत करे रोंड पीपरो तो थारी माँ पिएला कोनी। हाँ। यूं प्रेम कहे नी। हाँ। जणो थारी हऊ आस पी सा। अरे। तो के, ओ तो पापा हम नी होए तो करो। हाँ, माडे हाडे। 2-3 महीनों रो। हाँ। उठूं रवाने हुई, भळे उणे बाप कयो, बेटा दौड़ मती। अरे। एक भळे काम करणो। हाँ। के केड़ो पापा? के शाम रो 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। हैं? अने मारी हऊ रा पग। अरे। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। तो के मारणी। तो 1 घंटो पग दबावणा पड़ी। इणे के 2-3 महीनों रो काम है, आंखों मीस दबाव बीजो। दबाव माडे हाडे। आगी आपरे हारे। अरे। हमें असला जी 4 बजे उठी। हाँ। पूरी गुवाड़ी री कीनी। सफाई। सफाई करन पाणी मटकी रे भरी है सोण। अरे। अन पछे गाय दूध लायो दूध। हाँ। अन पछे रबड़ी वेजियो बणाई। चाय। चा बणा सोने सोने वा सिपटी भरी नोखी दवाई। हाँ। जणे डोकरी ने आज मोरत करो मारना। हाँ। हमें लेन गी सा री वाए तासली। अरे। अन हियाळे रो टेम हो। हाँ। डोकरी रे ओढ़ियोड़ी माथे रजाई। रजाई। हेलो करियो बूजी। हाँ। हऊजी। माजी। मम्मी। हाँ। इणे हऊ देखियो रे कोयल वे जो एड़ी मीठी कुण बोले? मीठी कुण बोले? मारे सोरे रे बींदणी। हाँ। इणे कोई गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री। खमा। इणे रजाई रो पल्लू आगो नोकियो ने आपरी है सोरे री बींदणी ने देखी। अरे। राजी होन वा ताळी पकड़न उणे चाय पीधी। हाँ। 10 एक बजे ने खाणो बणायो। अरे। हऊ ने है जको खाणो परोसियो। हाँ। अन शाम रो 1 घंटो हऊ रा पग दबावे। पग दबावे। यूं करते करते दिन बातों बेगा जावे। हाँ। ते दिन 2 महीना निकल गया। अरे। अब लुगायों में ते दिनों हऊ जावे तो गांव री लुगायों रे बीच में जान के मारे सोरे रे बींदणी कहूं आई। आहा। अरे लिसमी है लिसमी। बराबर। अन थोरी बाई ओ सोरा परणावे जणो मारे सोरे बींदणी आई। एड़ी आजो। हाँ, एड़ी जाइजो। आपरे बींदणी री मुंडे हूं प्रशंसा करे। हाँ, होपा करे गांव में। नहीं तो वा मारसा री बात है, मारसा कोई मौखिक परीक्षा लेता। अरे। मारे बच्चों री लेन बणा दी, एकू के बच्चे ने मों बुलावे। इंटरव्यू अने उन्हें इंटरव्यू ले, मौखिक परीक्षा ले। अरे। एक बच्चो होशियार हो हीरालाल जी थोरी जो। जय हो। मारसा रे होमे पेश होयो। अरे। मारसा पूछे रे भारत देश आजाद कदी हुयो रे? अरे। और के मारसा, 1947 में भारत देश आजाद हुयो। और कुछ नेताओं री गड़बड़ी, नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। मारसा के रे ठीक है। अरे। पूछ्यो रे, भारत रा राष्ट्रपिता कुण है रे? जय हो। और के मारसा, भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। मारसा के रे करेक्ट। अरे। वो तो होशियार है। पूछ्यो रे, रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, यों रो आविष्कार कदी हुयो रे? अरे। पण छोकरे कह्यो मारसा, भारत का वैज्ञानिक खोज में लागोड़ा। लागोड़ा है। मारसा के रे तू तो पास। अरे। 100 मो 100 नंबर। जय हो। ऑफिस में निकलियो बारे। जय हो। बीजे छोकरों री लेन बणाई। अरे। एक छोकरे लारे मारे जेड़ो ठोठ ऊभो। अरे। बाहर निकलते ने हेलो कियो रे, अठी आ, अठी आ, मारसा मों कऊं पूछे। जय हो। हमें ऑफिस रे दरवाजे तक हरिभाई ऊभो रे, विस्तार हूँ अगर हमजावे बीजोड़ों ने। ऊभो नी रेवा दे। जेड़े उठे कोण बाप ऊभो रहण दे। अरे। उणे बूटिया पहरते पहरते कह रे, थने कहणो कहूँ, प्रश्न को उत्तर। अरे। ते प्रश्न ने तू मरवा दे। मार तो आपे पूछी। मार तो आपे पूछी, मोरे प्रश्न पूछणो काम है। हाँ। तू मने उत्तर उत्तर कह दे। अरे। उणे बूटिया पहरते पहरते के पहले प्रश्न उत्तरे 1947 हूँ कुछ नेताओं री गड़बड़ी 1950। 50। दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अरे। और तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। यो कन वो तो बच्चो क्लास में गयो, पर मारे जेड़ो छोटो न रणछोड़ जी। नंबर आयो। वो छाती ठोके के बंदो हमके होले होना पास होए। अरे। एक छोकरो मो जान आयो, नो ठोठरो नंबर लागो। जय हो। तो अठे मारसा कोई बिराजी आवे ते पूछो मारसा ने। मौखिक परीक्षा ले हैंग बच्चों ने आगे प्रश्न को पूछे। हाँ, अलग अलग पूछे है। वो मो बड़ियो ने मारसा पूछे रे, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि काई है? अरे। उणे के 1947 हूँ कुछ नेता री गड़बड़ी 1950। जय हो, 3 साल लगा जन्म। मारसा के बेटे ने जन्म दिन 2.5-3 बर लगा। अरे। पूछ्यो रे, थारे बाप रो नाम क्यों है रे? के महात्मा गांधी। जय हो। मारसा के महात्मा गांधी रो बेटो तो हाव छोटो भी है। जय हो। पूछ्यो रे, थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? अरे। के मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। ठीक है। नकल में तो अकल सही है। अकल सही है। महात्मा लिखे, आला पिंगला भेळी सुखमणा नित उठ दर्शन कीजे। कीजे। और त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरु ने मती दीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। माँ जगदम्बा री पूजा अर्चना करे। अरे। संध्या वंदन रो टाइम हो। खमा। गंगदोख ऋषि और उमारी अर्धांगना, उमारी लुगाई सेनावती मंदिर में गया। अरे। और अठनो मेह न आंधी न तूफान आयो। खमा। मंदिर में ही रात रुकणो पड़ियो, पाछा घरे जा नी सकिया। अरे। सुबह सूर्य उदय हुओ। अरे। माँ जगदम्बा री मूर्ति रे जगह एक छोटो बच्चो मिलियो। खमा। गंगदोख ऋषि आपरी अर्धांगना ने कहे कि स्नान करो, शरीर पवित्र करो, भगवान सूर्य री आराध करो। अरे। अगर माँ अपने तुष्टवान हुई है तो आपरे थण में दूध आए। अरे। स्नान कर सर पवित्र कर शरीर। खमा। और भगवान सूर्य री आराध करी। अरे। और 32 नाड़ों फूटी और वो दूध सूंघन बड़ा हुआ। लगभग उमारी 12-13 वर्ष री उम्र हुई। अरे। जैसलमेर शहर में गया। खमा। और एक संतों री बाबों री जमात आयोड़ी, जिनमें सब बड़ा संत था, जिनरो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे। और वांरा पाटवी शिष्य हा, जिको रो नाम हो भावपुरी जी महाराज। खमा। भावपुरी जी हूँ डूंगरपुरी जी री भेंट हुई। अरे। और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी महाराज ने गुरु भेटिया। अरे। और भ्रमण करता करता बाड़मेर हूँ ठीक 50 किलोमीटर आगे चौहटन नगरी रे पहाड़ों में गया। डूंगरपुरी जी महाराज के आ कोई तपोस्थली है। अरे। कोई पांडवा जैड़ा सती पुरुष कोई तपस्या करी है। अरे। अठे बेन राम जी री माला फेरो। माला फेरो। अब माला फेरे, कोई शिकारी गयो, जेठ वैशाख रो महीनो। अरे। अन शिकार मिली कोनी। महाराज कन जान के महाराज थोड़ो पानी पाओ। अरे। आपरे कमंडल में पानी पायो, पूछ्यो, बेटा तू हुगरो है कि नुगरो? अरे। वो के बापजी हुगरो नुगरो बड़े काई हुए। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। कई संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। वो के बापजी आपरे शरण में आयोड़ो ना, मैं हुगरो नी हूँ तो पछे हुगरो कदे हूँ? अरे। महाराज के नेड़ो आ कान में शब्द सुणायो। खमा। सिर ऊपर हाथ धरिया। अरे। वो के बापजी हमें हूँ हुगरो। महाराज के हमें तू हुगरो। अरे। तो के बापजी हमें होरा बेजो। महाराज के यूं फोकट में गुरु करना चाहे। हाँ। अठे कोई भेंट पूजा मेल। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ, मारे कने देवा ने कईं है नी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। अरे। वो के बापजी आ बंदूक है। खमा। महाराज के रे पापोड़ो करे, जीव मारे, आ बंदूक अठे भेंट कर दे। दुख नहीं है। अब बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के आओ आपणे वो कठे दबूकड़, के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबू मिलिया। अरे। वो कने कान में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। अरे। के रे थारो शब्दूड़ पाछो देन दबूकड़ लाव, नी तो टाबर भूखो मर जाए। अरे। शिकारी जान डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया। खमा। के बापजी मारी लुगाई लड़े घणी। अरे। और शब्दूड़ लो पाछो। अरे। दबूकड़ दो पाछो। शब्द यूं पाछो लईजे। महाराज कने कोई सेलो मारे सुमेर जैड़ो। अरे। कोई लकड़ियों थेपड़ियों मंगाई, बाई the बाळियो माथे एक भगोलो भरन तेल उकळणो हरू कियो। अरे। शिकारी के बापजी ओ काई है? के ओ तेल उकळे। के बापजी ओ तो मने ही दीहे, मारी क्यों आंखों फूटोड़ी तेल उकळे। पण इन तेल उकाळ करो कहूं? अरे। महाराज के थारे कई कान में शब्द हुणायो? तो के जीमणे कान में। तो के डावे कोन में उकळतो तेल नुवा जणो शब्द पासो बारे निकळे। अरे। उणे कियो, बावजी, आ बंदूकड़ी अठी रेवण दो, मरण दो थे। हाँ। जणो महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी। खमा। के कासे कुंभनीर कैसे झले, कैसे झले कागद पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा। के एड़ो गिफ्ट पर को सही दे और पाछो देन आओ। ओ गयो महादेव रे मंदिर में और भगवान महादेव री स्तुति करी। भगवान भोळानाथ राजी होया, भगत मांग। के बावजी कऊं मांगूं, आ माया थोरी लो पासी। पासी। अने बावजी मने कोई धन माल दो। अरे। डोकरे घाल दियो झोली रे मों हाथ अन हंक काढन दियो कि ले जा, पांच अगरबत्ती कर अने ओ धु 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 शंख परो बजाजे। अरे। जको थारे मन में साई जको काम हो जाई। मकान वाळा पे अठी अठी मांगणो काम ही नी है। हाँ, फरवा री जरूरत कोनी। और लेन गयो घरे। अरे। अने जड़े इणे हाथ में, इण हाथ में, इण हाथ में फोरियो। अरे। अने हंक तो आप देखजो अठे मंदिर में एक वेतो। खमा। हाडके जड़ो दिए। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अने इण हाडके हूँ कऊं होई। अरे। जड़े तो महादेव री आकाशवाणी होई। खमा। के तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। हमें घणी वई। हाँ। पण थारे मन में शंका हुई जो थारे काम होई उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। इणे के रे माळा मैं फेरी। अरे। डोकरे ने राजी मैं किया। किया। अन बळे पाड़ो ही न्याल होई। अरे। बजाऊं ही कोनी। खमा। लेन गयो शंख घरे। अरे। लुगाई ने दियो, कटी गूदड़ों पड़ में गाद देजे। हाँ। भूले पोंतरे इणमें फूंक कदी देजे मती। ओ तो गयो परो देसावर में। हाँ, ऊंझा साइड। हाँ, 2 महीना आयो कोनी घरे न अड़ते बरसात रो मौसम हो। अरे। घा फूं री बणियोड़ी झोंपड़ी। खमा। टपके घणी। अरे। लुगाई देख रे भोळानाथ राजी होयोड़ा। हाँ। अन हाव ही फोड़ा देखो। अरे। गूदड़ों रे पड़ मों शंख निकाळ बारे। खमा। पांच कीधी अगरबत्ती। अरे। अन वो लुगाई शंख धु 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 बजायो। अरे। डोकरो राजी होया। हाँ। आंगणे रे मों होने री मोरों पड़े। अरे। लुगाई कियो, बापजी मोरों ने कऊं करणो? खमा। कासी झोंपड़ी है। अरे। महादेव री कृपा हुई, पक्को बिल्डिंग बणने तैयार वियो। पण पाड़ोसियों रे डबल वे। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। और 2 महीनों गांव में आयो ने गांव रो नक्शो देखियो। चेंज। अरे। इणे के रे, यूं की करे, बीजे गांव में आयो रो कऊं बात? खमा। इणे के रे, आ खेरड़ी हागे, नीमड़ो हागे, इणे के वो न मती हो, लुगावड़ी हंक बजा दियो। अरे। गेट माथे जा। खमा। फळे माथे, झोंपे माथे जान हेलो करियो, लुगाई ने हंक बजायो। अरे। लुगाई राजी होयोड़ी के बजायो न काई कियो, महादेव राजी होयोड़ा न हावी फोड़ा भुगतो। अरे। के मने दे हंक। हाँ। लुगाई देखियो रे धन माल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। पण मारे पोंतरो रह गयो, धीणो कई मैं मोंगियो कोनी। मारा घराधणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। पांच अगरबत्ती करन बेरी वो शंख बजायो। अरे। महादेव राजी होया, भगत मोंग। हाँ। वो के बापजी कऊं मोंगूं, मारे घर तक नव बेरा खोद जाणा सही। अरे। बेटी 1 मिनट में जाण कोई JCB machine लागी। अरे। उणे नव खोदिया। खमा। अन पाड़ोइयों रे 18 18। 18 बेरा। अरे। बेर को के बापजी एक मारी बाजार बंद हो जाणी चाहिए। अरे। मारी आंख फूट जाणी चाहिए। हाँ। उणी तो एक फूटी। अरे। पाड़ोइयों रे डबल। भीतों पकड़े जड़ा। अरे। बेर को के बापजी एक मारो हाथ कट जाणो सही। अरे। उणो तो बेटो एक कटियो न पाड़ोइयों रे डबल वे। अरे। बेर को के मारो पग कट जाणो सही। अरे। हमें हैंग दे दो डूला वे जो। खमा। अन बारे गुड़के जो बारे 18 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी। अरे। इतरो बेटो पाड़ोई रे होकूं दुखी। हाँ। ओ बेटो होरो क्यों? अरे। ओ यूं कीकर फरे होरो होरो? हाँ। अपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो। अरे। अरे पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। लेत। जैसे हड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। देत। एक दिन जीभ रे न दोंतों रे वियो झगड़ो। हाँ, लड़ाई होगी। लड़ाई वी। हाँ। वे दोंत के मैं हूँ 32 भाई। हाँ, जोड़े रा। जोड़े रा। हाँ। अन तू मों बैठी बैठी लप लप घणा करे है। अन आई बाड़े बीड़े में बटका करन फेंक दोला। हाँ। जीभ के थे फेंको जका हूँ ओळखूं। हाँ, हैंग जोड़ूं हूँ। हूँ पहला आई हूँ। हाँ। थे मारूं पछे घणा आया हो। हूँ मों बैठी बैठी थोरो काम पक्को कर सकूं। हाँ। 32 ही बारी। अरे। मकोणा जेब में। जेब में। जीभ में वा ताकत है। अरे। वास्ते लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। राजपुरिया से राजी नहीं, नहीं का कोणी। कोड। जोधपुर और पाली जिले री सरहद माथे गांव है राजपुरिया। अरे। और राजपुरिया बतायो ने शरीर में मन है नी। हाँ। ओ है राजा। राजा। हाँ। राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। काकोणी गांव है जोधपुर रे पास में। हाँ। लूणी वश में राख ले। हाँ। लूणी स्टेशन वे ने। खमा। जोधपुर हूँ जो ही आवे, लूणी स्टेशन जटे रसगुल्ला घणा मिले। हाँ। और लूण केवे किने? खार ने। खार ने। काम, क्रोध, मद, लोभ, भय, अहंकार, इने तू वश में राख दे। लूणी वश में राख ले, सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी रे गाम ने गाम है सतलाणो। हाँ। और सत्य ने छोड़ दे मती। सतलाणा मत छोड़, दूधिया वैसी काया। अरे। दूधिया गांव है सतलाने रे जोड़े। खमा। और दूधिया के किने? कोयलो ने। और काया कोयला होसी, इणमें कोई दो राय है नहीं। है नहीं। हमारे कहता नी, म्हारे अलाउंसर साहब। हाँ। क्यों? अरे। कि मिनख ने दो चीज हमेशा याद राखणा। हाँ। दिन में तीन कोई। अरे। दिन में तीन कोई। एक तो जिण परमात्मा, जिण भगवान आपणे अठी पृथ्वी माथे भेजिया है मृत्यु लोक में, हाँ। वोने याद जरूर राखणा। और एक मौत ने दिन में तीन कोई याद करणी। हाँ। मौत है वो कटु सत्य है। अरे। पण कई कोने तो कहो, बाबजी मौत री कांई बात करो, मौत माथे मोरो मन फाटोड़ो। हाँ। पण मौत है वा सत्य है। जणो के है दूधिया वैसी काया। अरे। अरे कत गए बालम दास वे रमता बासरणे आया। दूधिये रे कने गांव है बासरणो। खमा। और बासरणो बतायो भवसागर ने। हाँ। भवसागर में मनुष्य देह धारण करी है। हाँ। तो तू सत ने छोड़जे मती, थारी, हाँ, आज सूं